तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अरे, थोथना नइ दिखत रहिस का गा? अब दिखिस होही ना? हाँ, इच्छा रहा। अभी मैं खात हँव बरबट्टी संगवारी हो। अब आप मन ला पता होही, इतना दिन हो गे, लगभग 7 से 8 दिन हो गे का गा? हाँ, वइसने ताय वीडियो नइ आत रहिस भाभी के चैनल में। तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, ये देखो मोर बैग हे, मैं कहे गे हूँ घूमे बर, कौन से गाँव? इहे गे रहूँ। कइसे गा? चना वना लुआ गे? हाँ, लुआ गे। कतना कन लुए रहे? अरे, आधा एकड़ लुआ गे। आधा एकड़? आधा एकड़। संगवारी हो। बस संगवारी हो, ये आजकल के डौकी लोगन ला मइके के अलावा कुछ नइ दिखे। अउ तोर ब्लाउज कलेक्शन ला कइसे नइ देखास ओ? मोर ब्लाउज एक ठो नइ दिखत, किचन का देखा। कर ब्लाउज ला मैं चोरी कर ले हूँ संगवारी हो। नइ दिखत हे साड़ी। का हे, एनएसएस कैंप गए रहूँ तो वहाँ नाचे ला ही एक ब्लाउज धर ले रहे हूँ। का पता सही ले गए हो बेटा। आधा ले ज्यादा वहाँ ना टूरी बने के शौक रहा हे टूरा मन ला। टूरी बन बन के नाचे हे। तो मैं ह संगवारी, कहाँ गे रहे हूँ मैं वो? कहाँ गे रहे हूँ मैं ह? कहाँ गे रहे हूँ? नहीं जाना मैं कहाँ गे, इतने भुला जाता हूँ, गाँव नाम ला नहीं है। बोड़े गाँव संगवारी हो, मैं गे रहे हूँ बोड़े गाँव। अउ अतका दिन ले एकर वीडियो नइ आत रहिस, का करत रहिस ते नइ जानो, का करत रहिस अतका दिन ले, 7 दिन ले। मैं चना लुए जात रहूँ सुबह सुत उठ के। हाँ संगवारी, एकर खेत के चना हा बहुत अकन आए संगवारी, होरा बुनना हे। हाँ। चलो आप मन ला दिखात हँव संगवारी हो। चलो अभी काय करत हस वो? ए दे ब्लाउज के, हे साड़ी ब्लाउज नहीं दिखत हे, हम खोजत हूँ, कबे चल रहा, हम चल रही सीखे दी। का, कहाँ के साड़ी हरे? कहाँ के साड़ी रही? मतलब तुमन ला याद रहिथे ना भाई, ये देला मौसी दे हे, देला काकी दे, देला चाची दे, देला नानी दे हे, देला बुआ दे हे, ये देला सारा दे हे, देला भांटो दे हे, देला जीजा दे हे। हाँ, अब शादी बर दे रहिथे ते याद रहिथे। हाँ, हाँ। अब अभी के हम ही रहे ना। तब बोल याद होही, कौन दे बता तो। मैं ले हूँ। वो देख, मैं ले हूँ करके, मतलब इसने तो कहा था। अब आज हमर घर आए संगवारी हो सगा। चलो। कौन आहे, तहुल बताबो। हाँ, हाँ, वइसने कहत रहे हूँ। तो आज संगवारी हो हमर घर सगा आहे। मोर ब्लाउज अउ कपड़ा मन ह ओला बचे हे, अब्बड़ कन सिलावत में नरियर लेके ला शिव मंदिर। नरियर? कौन ला हे नरियर वो? तो भाई हमन गए मंदिर के लिए। कौन से मंदिर? श्री कोकड़ी? मंदिर, हाँ। अच्छा, संडे के पास का। तो देख सको एती अतना सारा सब्जी ला हे और सब्जी के रेट अभी हालांकि कम नहीं, कम होत होही। नॉर्मल कैसे चलत हे सब्जी मन के भाव ह? 40, 40, 30। भिंडी के रुपये किलो चलत हे? 30। और आलू तो नहीं लगे संगवारी हो, काबर कि हमर घर आलू हवय संगवारी हो, लगाए रहिन। 40। बरबट्टी 40 हो गए हे। काबर करिया, करिया बरबट्टी भांटा हे संगवारी हो हमर घर, मतलब लगान। कोहड़ा हमर घर रही तेला सड़ो डरिस माँ हा, मत रांध, मत रांध कहिके, तब ले ले खाए लगत। ऐसे समस्या होथे संगवारी हो। एदे सेवई ला आज मैं बनाहूँ, मोर सेवई खाए के मन होवत हे। पूजा पाठ करके देखा ली नानी अपन। अरे, हमर का, मोर सेवई हवय ना उहाँ? बना, बताए नहीं थे, दूध तो मारे छ। नहीं, मोर सेवई हवय ना उहाँ। तो संगवारी हो, देख सकथो। अरे नोनी, कौन कौन आए हमर घर वो? पूरा बेइज्जती करी। मौसी की बेटी घर है, मौसी आहे, अउ भैया से चले गए। भागवत भैया आ रही संगवारी हो, हा चले गए। तो तुमन सुबह अउ शाम के लेके संग डबकाथो का? हाँ, टाइम नहीं मिले ना। दूहे नहीं रहे, टाइम वाले बात नहीं, दूहे नहीं रहे पार्टी यहाँ। खेत भी जाता सुबह भी। और सुबह खेत चल देता। खाना खाना हो जाता। अब बचे ते चना ल किसन लुही। मैं हा तो भिलाई जाहूँ दाई वो, भिलाई जाहूँ, ऊंचे रहूँ, खाहूँ पीहूँ, चाउर दार धर के जाहूँ साले ला। दार नहीं, चाउर धर के जाहूँ, दार तो नहीं है संगवारी हो हमर घर। हैं? नहीं लो रे दादा, पैसा कौड़ी नहीं है एचएमटी बर। कोटा के, त ये वाला थवा, ओला लेके जाहूँ मैं हा। कुटवाए वाला नहीं है? हवय ना वो, अब बिक्कट अकन कुटवाहन। नहीं, ठीक है, कुटवाए वाला ला लेगहूँ। कुटवाए वाला बने रंधाथे दुनों हा। गिल्ला कते ज्यादा होथे? घर के गिल्ला होथे? मतलब उल्टा हरे, समझ गया। नहीं, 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 नहीं। बनाने वाले के ऊपर है, जो अच्छे बनाते हैं। खुद खुद ला होथे घर के घलो हा, आप देख, ओला ना प्रैक्टिस करे लगथे, मैं जैसे कि अब एक हफ्ता तेरा एक दिन बस, हमन रांधथन ना, त एक दिन रांधथन। और जैसे अरे, अगर ते 4 दिन रांधेस ना, त अब का होही, 4 दिन में ते सीख गेस, ठीक है? 4 दिन रांधबे त 4 दिन सीख जबे, ओकर बाद तोर आदत हो जाही। नहीं, हमन कैसे वो? कोटा के ना चावल मतलब लाथे, एक दिन रांधथन, और कोई उतने पन चुरोथन। देख, शुरू में ना, त शुरू में ना एकन ज्यादा चुरोथन। शुरू में रांधबे त पता चल जी का जी, कम चुरोना है कि ज्यादा चुरोना है, कतना बेर उतारना है, कतना बेर पसाना है, ऐसे कुछ नहीं कि दिस खट ले। नहीं, तो ते कुकर में डालते भाई, पानी के हिसाब से नाप के। नहीं, वो वाला कहाथे, वही वाला कहाथे। चोवा वाला हमन नहीं रांधन भैया। ऐसने रटर ले मैं बनात रहो, ऐसने बनाथे मधु ह, चोवा भात रटर ले हो गए वो, ऐसे कहा है। हमन ह ना चोवा भात नहीं बनान। बनात हूँ, त आगी लगे ना, नहीं खा सको। अउ आज हमर घर सब्जी के बात करे संगवारी हो, तो आज हमर घर बने कुकरी सब्जी, आप मन ला दिखावत हूँ। सगा है त हमन सोचेन कुकरी सब्जी बना दे। आहा दे आलू बड़ी, आलू बड़ी संगवारी हो, हाथ आलू बड़ी नहीं खास ते यहाँ? नहीं। नहीं खाओ, शादी का आदमी हूँ भाई। अच्छा, कब से? कब से? अब 7 साल हो गए। 7 साल हो गए, मतलब जाने सुने के लिखो है तो। हाँ, मतलब जब से जाने हस कि ये जीव हत्या पाप है, पाप है, तब से नहीं खाई। सही बात है। प्रेमानंद महाराज ला जानत होबे? हाँ, बिल्कुल महाराज। मानथो बोल, जानो नहीं, मानथो बोल। श्री जी की वो इतने जानो नहीं, मानथो बोलना, है नहीं? काबर कि ओकर हर एक जगह, कोई भी वीडियो भी देखबे ना ओकर, त मतलब ओकर हर एक वर्ड, बहुत इंस्पायर वीडियो, हाँ। बहुत ज्यादा मोटिवेट करते हैं। हर चीज के फील्ड में। जो पीला ते नहीं जानस, ते देखे नहीं हस ओला, प्रेमानंद। हाँ, जान रहे हैं, जटा वाला। श्री जी। जान रहे, देखे बस वीडियो। टीवी में, हाँ। हाँ, ओ महाराज। एकदम बड़े ज्ञान से जटा है। ओ हवय सबसे अच्छा वाला। हाँ। बाकी सब तो लूटने वाला भरे पूरा दुनिया में। दान करो, ये करो, वो करो। इलाज करा लो, नहीं बन रहे तो कोई बात, अच्छी लगती एकदम नेचुरल। आ वो है ना, आदमी मन ना एक किडनी नहीं रहत मर जाथे, लेकिन ओकर दोनों किडनी नहीं है। और कहीं तब बोलो जिंदा हवय। उसको यहाँ से भी लगा ना ऑपरेशन। हाँ, तब बोलो जिंदा है। कैसे जिंदा है, सोच अब। ते में है भगवान की कृपा ऐसे नहीं करके। कहा था नहीं, कैसे जिंदा है, सोच। अब मौसी ह संगवारी हो, ओती गोठियावत हे काकर सन, अपन हस्बैंड सन, मौसा सन। मौसी ह गोठियावत हे मौसा सन। चलो आप मन ला दर्शन करत हन। ये देखो संगवारी हो, ये दे संगवारी हो मन आ गे। संगवारी हो, यहाँ पे चना होरा भूंजे हन, त मतलब चना होरा भूंजबो मौसी मन बर। हाँ, आहू ना, आहू। इसे की के सोचत हन, चना होरा लेगहू का हो? का होगे? हाँ, एकरे चुपा ब्रश करथों। ही, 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 ही। अउ संगवारी हो, एक बात अउ, नहीं, मोल बाहिर नहीं लगत हे। कैसे करथे, देख ना दीदी, कैसे करथस वो। मत बना रे, मोला एकदम लज्जा आत हे। एकदम लज्जा, यही चीज तो नहीं होना चाहिए आदमी में। नींद त्याग, जे मरही शरम, काहे वो? कोना? जे मरही शरम, ओकर फुटही करम। तो संगवारी हो, मैं अब आ गया हूँ यहाँ, वहाँ से कैंप से, तेकर कारण मैं ब्लॉग लड़ा टुचुर टुचुर मारहूँ। अउ यहू बात है कि आए हव, लेकिन 5 तारीख को फिर चले जाहूँ हमेशा के लिए। भिलाई शिफ्ट हो जाहूँ, ऐसे कहात हूँ वो। अभी तेरे नाक में टिकान नहीं टिके हम लोगों ने, अभी जाएगा। भिलाई शिफ्ट। तो ये संगवारी हो हमर मजकिया मौसी से मिलो आप मन हा। हमारी मौसी है, डिलीवरी होने वाला है। नोनी आही त बाबू आही हो। अरे अभी ना धमतरी में ना चार झन लइका हो, एक झन महतारी है। त अब वो चार झन ला कैसे रखे रहिस होही वो? वो हमन इंसान मन नहीं रखेगा, वो ऊपर वाले रखथे। हाँ, ऊपर वाला। कैसे ढंग के रखथे और कैसे वो, हाँ, अंदर में वीडियो कॉपी कर लेथे और कैसे बना डालथे। फोटो कॉपी वो? फोटो कॉपी का? त मैं वीडियो में देखे हव कि चार झन लइका। वो देखे, अरे टीवी। अरे मन गए रहिसे, वो का कहिथे, वो गांधी सागर मन से एक ठन लड़का रहिथे नहीं। तीन झन बेटी हरे। एस के गजपाल। नहीं देखे। दे वो। चार झन लइका एक जगह। मोर टीवी चालू कर दे तो नहीं, तो देखना तो खुश होत हो तो नहीं हो तो खुश हवन, फेर लइका कैसे पालबो ते है, ये ऐसे दिक्कत है का? हाँ, अब कमाई चार झन लइका ल पालना ही जरूर। अरे मौसी है ना, कैसे रहिसे? 4 साल बाद होए। के लड़का के लड़की रहिस? तीन लड़की, एक लड़का रहिस का? लड़की और एक लड़का, हाँ। मतलब एक झन वारिस भी दे दिस हाँ, हाँ, हाँ। और तीन झन लक्ष्मी भी दे दिस। आते रहो, ओकर काम बनते रहे। मिर्चा भजिया खा? खाओ ना। टमाटर के चटनी से। कोन बनाए रहिस हे? वही बनाए। अच्छा लगिस हे। नमक मतलब जाए के लायक हो गे ससुराल। नमक कम है लेकिन। सीख गे हे। अगर रोटी गोल बने चालू हो गे ना, मतलब समझ जाओ, हो गे। हमन नहीं हो रहे, जैसे लगथे। निमन। दूध पियत रहे कुकुर के। का के भजिया बना लिया है। कोन ला नहीं आए? हाँ, एला सही में नहीं आत रहिस हे, मैं ही सिखो हूँ। हमन नहीं बना वो बेचारी तो अंडा निकली सब वैसे तो कला बनाए रहे। हमन नहीं, मतलब पतला रोटी ये मतलब सब माँ रांधथे तो हमन ला ना नहीं आवत रहिस सब बनाए बर। भजिया वजिया। अब हमर घर में 2 साल होइस हे अलग होए, हमर चाची मन पूरा बनाए, हमर हर तिहार में भजिया रांधन, हर तिहार। अब लइका मन खाए ना, बीच बीच में खा लेथे नहीं, और बहुत स्वाद। वहाँ पर स्कूल जाबर नहीं, लहार तहार अपन बर रोटी बेला, तो वही भर लावे। जैसे चना भी नहीं रहा, दाल भी तैसे था। आखिरी पिसवा रहे मेला पर 3 किलो रही तेल। एक पैकेट ला, एक आधा पैकेट ला। पानी भर थक गए, दौड़ ले ना, वो मजाक वजाक करने का था ना, हमर वीडियो में, वीडियो बंद होथे तान मजाक करे चालू करथस। हाँ। आई ये मेर कर। ए संगवारी हो, मोर दाई के चार झन बहिनी होथे, तेमे से हमर छोटे, मतलब कि मौसी हरे, एक झन अउ मौसी हवय। हमर भाई अभी वो देखो, हमर भतीजा भतीजी मन ए संगवारी हो, हमर घर के 1996 के हमर दादाजी बनाए रहिस हे खटिया ला, अउ अतना दिन के चलत आज संगवारी हो। कैसे लगी हो बने? अउ ये नवा खटिया आए। तोर दादाजी बनाई तुहर मन बर खटिया, अब वो आने वाले दादाजी बनाही। नाती, नाती कानी पर है ना, वो खटिया भी बन जाही। सब बनही। हाँ। नाती से तो टाइम करत ना आए बर। नहीं तो खटिया बनने वाली कभी कभी कसा जाही वो। हाँ, सुल्ताना ही ठीक है। काय? काय? बैगन। ताऊ, एक चीज अउ, पानी के बहुत समस्या होने वाला है संगवारी हो आने वाले समय में। तुहर डहान होवत हो, नहीं होत, तेला बताओ। एक किसान कोकड़ी नहीं है, एक नंबर धान है कोकड़ी में, बाप रे, बारिश में उतना अपन धान नहीं। आधा पानी लुही मन खींच दिस का वो? पूछना, अतना है धान मन है पूरा पानी में। हौगा कुकड़ी वाले हमर डहान ले पानी लेके जात हो का तुमन ह? खेत में बोर के। हैं? बोर के धान के। इतना एक नंबर है ना वो धान। नहीं, उखर गांव नदिया है ना, त उखर लेवल हवय। एक ठन बन नहीं खेत मन। और अभी जब जो गाड़ी रखत रहिस ना मेला में, तेमे एक धान बोहे, एक नंबर दिखत बहू में के। अरे, अब उकर गांव में ना नदिया है ना, त ओकर गांव नदिया में तो पानी नहीं है, तो सुखा गया। पानी नहीं है, लेकिन ओकर जो ओस है, वो धीरे धीरे जावत है, एक लेवल वही, मतलब टाइम लगथे ना वहां तक जावत। अब जैसे कि एक महीना के, मतलब मानबे ना, तो लगभग 1 से 1.5 महीना लग जाथे पूरा पानी नीचे तक जावत। तो वह नीचे, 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 का हो गया? हाँ, दोनों बहिनी के एके तीर में आही कहा थी। दोनों बहिनी के एके तीर में आही। मैं ये दोनों को एक साथ साइज की डाल दूं। सब भी फोन करे रही, कौन है? देखते थे यार। ऐसे का? उही हरे का? मम्मी ओकरे घर गैस का के ले त अब हम देखी अब ह। ले देखबे का का गोठिया हन तेला या ऐसे की कीबे। बता दे फ्रेंड मन ले का कुछ कुछ। हाँ। लाइक करहूँ मोर एक बेटा मन के ला। नहीं, वो कहीं नहीं। जेला दिल रही ना, जेला करे के मन लगही ना, जेला अच्छा लगही हमर वीडियो, वो खुदे कर लिही। ऐसे तय बोलबे तो ओकर कई मन है धुन नहीं है, ये ओकर मन से अगर कोई चीज करत है ना, अगर कोई चीज ला दिल से करत है ना, तो वो करते जाही, ऐसे हमेशा करते जाही, ओले बोले की जरूरत नहीं पड़े, ऐसे है। त हमर मन के यही सिद्धांत रथे। आए, अब मैं गांव गे रहे हूँ, अभी वो बोड़े गांव गे रहे हूँ मैं यहाँ। अरे बोड़े गांव गे रहे हूँ, इतना पहचान, मतलब कि जे घर में जा, ते घर में। वो वीडियो में भी देख डर रहिस नहीं, त अब ग्राम संपर्क में हमारी कॉलेज के लइका मन निकले पूरा गांव भर डाहन, मतलब ये जानकारी इस मन कर बने धुन नहीं बने, सेप्टिक बने धुन नहीं बने, ये सब चीज जानकारी ले बर। त तुहर किशन साहू आए भैया, ते कहाँ है गा, सब झन ला पूछे कथे, ऐसे करके। अभी डागेसे गीत त डागेसे सन सेल्फी वेल्फी, मिही गे हो त मिही आए, जेकर घर जाओ तेकर चाय पी ले भैया, एती एती ऐसे वैसे आए। अउ प्लस अइहे हमर सर गे रिहिस नहीं। नेता से भी बड़े पोस्ट मान सकथन। हाय हाय करत हे, हाय दीदी ते वीडियो बनात हस। नहीं, नहीं, नहीं। नेता वो जनता की भलाई के लिए है, तुम लोग इधर भलाई के लिए कि बर्बादी के लिए? सही बोल। भलाई के लिए, अपनी अपनी सोच पे डिपेंड करता है। सही बोल दीदी। बिल्कुल सही। आज तक के कोई नेता देखे हो जो अच्छा से विकास करे हुई अपन? अच्छा से तो कोई कोई नहीं करे, सब खा पी के ही करथे, नहीं? नेता बनथे ना, वो अच्छा करथे। हाँ। बुराई हम लोग को लगथे। हाँ, हाँ। क्योंकि वो सही तरीका से हम लोग उसका ले, ओमन ना करथे, लेकिन ना जो हमर जो आसपास जो लोग हे ना, ओमन ह ना पैसा ओमन भेजथे अपन तरफ से। जैसे कि कोई गार्डन बनाना है गांव में, पता है अभी अब मोला आने वाला समय में पता चली, हर गांव के लिए ना गार्डन जैसे, मतलब हर एक पंच, मतलब जैसे पंच की तो वार्ड का, जैसे जे गांव में जितना वार्ड है ना, वतना छोटे छोटे गार्डन बनना चाहिए। ओखर लिए ना सरकार ह ना 3-3 लाख पास करे हवय, लेकिन हमर गांव में गार्डन ही नहीं दिखत हे। ओती पूरा गार्डन गार्डन बने बने हवय ओतिक विलेज मन में। अउ ओतिक सरपंच युवा हरे, जो ना 27 साल हे वो सरपंच बने हवय। मैं है ना, सब नेता कुछ नहीं करे कथे ना, मैं हाँ नहीं बोलो कुछ नहीं करे कथे, नेता सब कुछ करथे। तू अपने घर के हिसाब से तू सोच सकता है। हाँ। घर में माँ बाप है, पांच लइका पैदा करे है। हाँ। कोई लइका बर मया कम होही का? नहीं होय। वो सबके लिए करथे। हाँ। लेकिन हम औलाद को ऐसे लगथे, मोर बर कुछ नहीं करिस। नहीं, मोला नहीं लगिस, लेकिन आज तक। कोई चाहथे का? अभी नहीं लगिस, तोर बाई आही ना तो तहुन लगी। तभो नहीं लगे। लगही ना बेटा। सबके अलग अलग वही बतात हूँ। रथे। देख भी लेहू आप मन ह। ओकर लिए करत हे, मोर लिए नहीं करत हे। लेकिन माँ बाप को ऐसे नहीं रहा है कि ओकर लिए करूँ, मोर लिए, एकर लिए नहीं करूँ। वो सब बेटा बहू अच्छा खाए कमाए, सबको अच्छा मिले, सब अच्छा से रहे कथे। लेकिन औलाद का सोचथे, वो मोर लिए करबेच नहीं करत। अब करे तभो का कही, मिही सोरे खा दूँ, वहू दी। हाँ, वो दीदी इसने बोलता। सोच वही आथे, सोच वही आथे। जाने? मुहिच ला सोरे देथे, मुहिच ला सोरे। मतलब मैक्सिमम जो एकदम जो अच्छा जो बच्चा होही ना, जो एकदम अपन माँ बाप ला मानत होही, ओ बच्चा के छोड़ के। कतनो अच्छा रही ना बेटा, हाँ, हाँ। बदली जाथे। डौकी का से? डौकी चाहे से नहीं। समय उसको बता देता है। समय। समय बदला देथे। समय बदला। ते अच्छा का होता तो भाई खराब मिल गया। अभी हम 2 साल पहली, अभी हमें हमर सास ला का बोलत रहे हन, हम